समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवणकालो अयं भदन्ता। धम्मस्सवणकालो अयं भदन्ता। धम्मस्सवणकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। मच्चुना सङ्गरो नत्थि लज्जागाहो न विज्जति। युद्धं नत्थि जयो नत्थि सब्बे मच्चुपरायणाति। भगवान बुद्धया धर्म 84,000 धर्मस्कन्ध दुसां तबि नं छगू धर्मस्कन्ध नं मखु, बच्छि जक धर्मस्कन्ध न्यंसां तबि नं एक नं जुइ म्वाय्क, 0.1, 0.5, 0.5 जक हे धर्मस्कन्ध न्यंसां नं, धर्म न्यंसां तबि नं जीवनय् छ्यला यंकल धकाः धाःसा गुलि न्यन, गुलि धारण यात, उलि जक हे जूसां नं जीवनय् छ्यला यंकल धकाः धाःसा चाहिँ थ्व लोक नं परलोक नं याउँसे च्वनीगु सुखदायी जुइगु धर्म खः बुद्ध धर्म धकाः धाइ। यदि भगवान बुद्धं कनाबिज्याःगु धर्मत पूर्ण रूपं पालन यात धकाः धाःसा थ्व हे जुनिं दुःखं मुक्त जुइ फइगु, परलोक धकाः धाइगु हे दइमखुगु धर्म। अय्सा अज्याःगु भगवान बुद्धयागु धर्म छत्वाःचा छन्पोलपिन्त कने धकाः वइगु खः। भतिचा जक जूसां नं बांलाक न्यनादिसँ, मनय् धारण यानादिसँ, जीवनय् छ्यलादिसँ। आः जिं थौं कने धकाः बिचाः याना वयागु चाहिँ जातक ग्रन्थपाखें छपु बाखं कने धकाः बिचाः याना वया। जातकया नां तय्‌सकुन जातक। नां न्यनादिल? तय्‌सकुन जातक धकाः धइगु। न्यनादिल ला, मदु ला? नां, जातकया नां न्यना मतल का, मदु ला? स्वम्ह पंक्षीया जातक का। आः न्यनादिल ला? हँ? पंक्षीत स्वम्हसिया जातक का। न्यनादिल? का छम्हस्यां जक न्यनादिल का। ठीक जू का। न्यना मतःपिन्सं न्हू न्यने खनी, न्यनातये धुंकूपिन्सं छुं शंका उपशंका दुसा निवारण जुइ। धर्मदेशना धकाः धइगु न्यने धुंकूगु धर्मदेशना हानं हानं न्यनेबलय् व ल्वःमंगुलिं हानं छकः लुमना वइ छु। भगवान बुद्धं धर्मदेशना यागुपट्टि आनिशंसया रूपय् कनातःगु नं व नं खः। अस्सुतं सुणाति सुतं पर्यवदपेति धकाः। अस्सुतं सुणाति, मन्यनागु न्यने खनी, सुतं पर्यवदपेति, न्यने धुंकूगु हानं वृद्धि जुइ। कङ्कं वितरति, गनं गनं शंकात दुसा व निवारण जुइ। दिट्ठिं उजुं करोति, यदि छलपोलपिनिगु दृष्टि मिथ्या दृष्टि लानाच्वंसा सम्यक दृष्टि थ्यंकः वने फइ। चित्तमस्य प्रसीदति, अन्तिमगु मन लय्ताइ, मन आनन्द जुइ। धर्म देशना न्यनेगुया आनिशंस। आः थ्व तेसकुन जातक धकाः धइगु भगवान बुद्ध जेतवनाराम विहारय् विराजमान जुयाच्वंगु अवस्थाय् कनाबिज्याःगु जातक बाखं खः। जेतवनाराम धकाः धइगु विहार गु नगरय् दु खः? हँ? मंगल सूत्रय् नं व निसर्गपिं ला महापरित्राण न्यनातःगु दु जुइ नि। मंगल सूत्र त बारम्बार न्यंगु दु जुइ नि। एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे धकाः धाइ मखु ला? हँ? आः गन लात ले? श्रावस्ती। श्रावस्ती धइगु नगरय् च्वंगु जेतवनाराम धकाः धइगु विहार सुनां दय्काब्यू? अनाथपिण्डिकस्स आरामे, अनाथपिण्डिक धकाः धइम्ह उपासकं दय्काब्यूगु विहार। थ्व विहारय् विराजमान जुयाच्वंगु अवस्था खः। अबलय् कोसल जुजु, हला? कोसल जुजु धकाः धाइम्ह चाहिँ भगवान बुद्धयात, भगवान बुद्ध, छुं समस्या, थःत छुं प्रश्न उठे जुल धकाः धाःसा सिधै भगवान बुद्धयाथाय् वयाः न्यं वइगु। जुजु खः। जुजुयात चाहिँ गुबलें गुबलें निर्णय याये मफइगु प्रश्नत दयाच्वनी, समस्यात दयाच्वनी। गुबलें गुबलें व हे देश पालनयापट्टि समस्या नं दयाच्वनी। सा गुबलें गुबलें थःगु आन्तरिक समस्या नं दयाच्वनी। त्रिपिटकय् संयुक्त निकाय धकाः छगू निकाय ग्रन्थ दु, हला? न्यनादीगु दु। त्रिपिटकय् सूत्र पिटकलय् अन्तर्गत न्यागू निकाय ग्रन्थ दु। न्यागू निकाय ग्रन्थलय् दीघनिकाय, मज्झिम निकाय, संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय, खुद्र निकाय। स्वंगूगु निकाय ग्रन्थ जुन संयुक्त निकाय धकाः धइगु निकाय ग्रन्थ दु, उके भाग ब्वथलातःगु दु संयुक्त धकाः। गुलिं गुलिं देवता संयुक्त धइगु दु, गुलिं गुलिं ब्राह्मण संयुक्त, गुलिं गुलिं भिक्षु संयुक्त, गहपति संयुक्त धकाः, व संयुक्त धकाः चाहिँ नि भाग ब्वथलातःगु दु। उके छगू भाग ब्वथलातःगु भाग चाहिँ कोसल संयुक्त धकाः ब्वथलातःगु। धाइ मतलब, कोसल जुजुं भगवान बुद्धयात वयाः न्यं वःगु प्रश्नत दक्व चाहिँ नि मुंकाः छथाय् तयातःगु। गयो गयो प्रश्न तक न्यं वइ ले धायेबलय्, भगवान शास्ता, जि याकःचा च्वनाच्वनाबलय् द थयो थयो बिचाः वल धकाः चाहिँ न्यं वइ। छु न्यं वइ ले धायेबलय्, जिमि महारानी मल्लिका देवी जितः थौंकन्हय् भाय् हे मब्यू यां। अयो नं न्यं वइ। द भाय् हे मब्यू। छाय् ले धकाः जि गुबलें गुबलें याकःचा च्वनाः बिचाः यानाच्वनीबलय् जितः नं मतिइ वल। याकःचा च्वनीबलय् जितः जि हे यः। व मल्लिका देवी नं मयः ला। अय्‌जुयाः भगवान शास्ता, थ्व संसारय् थःत दकलय् यःम्ह व्यक्ति धकाः धइम्ह थः हे जुइ खः ला धकाः न्यं वइम्ह। अले याकःचा च्वनाच्वनीबलय् थःगु मनय् वःपति खँ तक हे भगवान बुद्धयात वयाः न्यं वइम्ह। अय्‌म्ह कोसल जुजु धइम्ह। धाइ मतलब, भगवान बुद्धयात, भगवान बुद्धया नाप यक्व हे नजिकयो सम्बन्ध दुम्ह जुजु जुल कोसल जुजु। उके कारणं यानाः भगवान बुद्ध नाप चाहिँ नि न्ह्यागु छगू चाहिँ समस्या जूसां नं, न्ह्यागु छगू चाहिँ छुं हे जूसां नं भगवान बुद्धयाथाय् वयाः धर्मदेशना न्यं वइम्ह। अथे हे छन्हु भगवान बुद्ध जेतवनाराम विहारय् च्वनाबिज्यानाच्वंबलय् धर्मदेशना न्यं वल। न्यं वःबलय्, धर्मदेशना न्यं वःबलय् भगवान बुद्धं चाहिँ जुजुयात सःताः सम्बोधन यानाः न्हाचः कनागु जुन गाथा खः, व गाथा कंगु खः। मच्चुना सङ्गरो नत्थि, लज्जागाहो न विज्जति, युद्धं नत्थि, जयो नत्थि, सब्बे मच्चुपरायणो। थ्व धकाः धइगु छु लय् धायेबलय् मच्चुना सङ्गरो नत्थि धकाः धइगु मृत्यु नाप छलफल यायेगु धकाः धइगु मदु, दु ला? मृत्युराज वल, काः वल, झीसं खनी मखु का। मरणासन्नगु अवस्थायाम्ह व्यक्तिं चाहिँ खनी फु का। झीसं खनी मखु, मृत्युराज वइ, काः वइ, हाय हेलो गेचं म्ह फु ला धकाः न्यनाच्वनी ला मृत्युराज नाप? हँ? अथे खँ ल्हानाच्वनी ला? आसे नि, जिमि काय् दनि, जिमि म्ह्याय् दनि, काय् म्ह्याय्‌पिं ब्याहा मयाःनि, छय् छुइपिं ब्याहा मयाःनि, आसे, जि आः वये मखुनि, पलख लिपा वये, कन्हय् वये, कंस वये धकाः मृत्युराजत वइ नाप अथे यानाः छलफल यानाः जी ला? जी मखु। अथे जुयाः मच्चुना सङ्गरो नत्थि, मच्चुना सङ्गरो नत्थि। मृत्यु नाप छलफल यायेगु धकाः धइगु जुइ मखु। लज्जागाहो न विज्जति धकाः धइगु मृत्युराजत काः वइबलय् ना छन्त जिं 1 लाख ध्यबा बी, 1 करोड ध्यबा बी, यक्व ध्यबा धन दुपिं जूसा 1 करोड ध्यबा बी छन्त, आसे, जितः यंके मते नि। छन्त, छं धाक्क जिं छन्त ध्यबा बी, आसे, जितः यंके मते नि धकाः वं मयंकी ला? हँ? मृत्युराजं अथे घुस नइ ला? घुस नइपिं धकाः धइपिं मारपिन्सं घुस नइ मखु, घुस नइपिं धइपिं मनूत हे खः। हला? मारपिन्सं घुस हे नइ मखु, द्यःपिन्सं घुस नइ मखु। घुस नइपिं सु? झी मनूत हे खः। ला सत्ता चले याइपिन्सं घुस नइगु यक्व। आः ला घुस नं नये मरु धइगु ला? नये मखु जुइ का। अपेक्षा याये अथे। युद्धं नत्थि जयो नत्थि। मृत्यु नाप चाहिँ ल्वायेगु धकाः धइगु नं दइ मखु। खः? मृत्युराज नाप युद्ध याये धकाः युद्ध याये फु ला झीसं? युद्ध जुइ मखु मृत्युराज नाप। वइ नाप ल्वानाः चाहिँ त्याकी धकाः नं दइ मखु, जुइ मखु, थः त्याइ नं मखु। अथे जुयाः सब्बे मच्चुपरायणा, उके कारणं यानाः सकल सत्त्व प्राणीपिं, मनू प्राणीपिं जक मखु, थ्व संसारय् जन्म काइपिं हरेक प्राणीपिं, चाहे मनू जुइमा, चाहे पंक्षी जुइमा, चाहे जनावर जुइमा, चाहे समुद्रय् च्वनीपिं न्यात हे जुइमा, किचात हे जुइमा, थ्व संसारय् जन्म काइपिं सकल सत्त्व प्राणीपिं मृत्यु जुइ हे माः। थ्व धर्मता खः। महाराज, थ्व धर्मता खः। अय्सा छपिन्सं गुलि नं व सत्ता चले याइबलय् याइगु कर्मत दु, व दक्व कर्मत भिंगु कर्म जक यानादिसँ। महाराज, छपिं थ्व जनपदय्, न्हापाया जमानाय् जनपद धाइ, आः देश धकाः धाइ हला। थ्व देशय् छपिं हे दकलय् उत्तमम्ह व्यक्ति खः। छपिनिगु छगू आज्ञा हे थ्व देशय् सम्पूर्ण जनतापिन्सं पालन याइगु खः। छःपिन्सं छु आज्ञा बिल, व आज्ञा पालन याइपिं खः। छःपिन्सं भिंगु आज्ञा बिल धकाः धाःसा भिंगु हे पालन याइ। छःपिन्सं मभिंगु आज्ञा बिल धकाः धाःसा मभिंगु हे पालन याइ। छःपिं भिन धकाः धाःसा छःपिं लिक्क च्वंपिं मन्त्रीमण्डलपिं नं भिनी। मन्त्रीमण्डलपिं भिन धकाः धाःसा उयां क्वय् च्वंपिं प्रदेश सरकारपिं नं भिनी। प्रदेश सरकारपिं भिन धाःसा उयां क्वय् च्वंपिं वडाध्यक्षपिं नं भिनी। वडाध्यक्षपिं भिन धकाः धाःसा वडाध्यक्षपिनिगु क्वय् च्वनीपिं मेपिं नं जनतापिं नं भिनावनी, कर्मचारीपिं नं भिनावनी। उकिया कारणं यानाः महाराज, छःपिनि न्हापां भिंका बिज्याहुँ। मेपिन्त उपदेश बी न्ह्यः थः निं भिनेमाः। अले जिं मेपिन्त भिंकेगु का। यथावादी तथाकारी तथा, यथाकारी तथावादी जुइमाः। यानि यथावादी तथाकारी धकाः धइगु गय् धाल, अय् हे याइम्ह जुइमाः। गय् यात, अथे हे धाइम्ह जुइमाः। तथागत सम्यक सम्बुद्ध अज्याःम्ह खः। यदि राजां छगू आज्ञा बिल धकाः धाःसा व आज्ञा थःम्हेस्यां निं न्हापां पालन यायेमाः। अले जिं मेपिन्त पालन याके बीमाः। नेपाल सरकारं नं, हला, नेपाल सरकारं नं यदि छुं नियम छगू दय्कल धकाः धाःसा व नियमय् नेपाल सरकार निं न्हापां च्वनेमाः। व नियमय् न्हापां प्रदेश सरकार निं च्वनेमाः, व नियमय् न्हापां वडाध्यक्षपिं निं च्वनेमाः। यदि इमिसं हे चाहिँ सरकारय् जुन नीति नियम दय्कीपिन्सं हे नीति नियम उल्लंघन याइसा जनतापिन्सं छाय् उल्लंघन मयाइ? गुपिन्सं नीति नियम दय्की, इमिसं हे नीति नियम उल्लंघन याःसा जनतापिन्सं छाय् नीति नियम उल्लंघन मयाइ? न्हापायापिं मन्त्रीपिन्सं उलिमछि ध्यबा चाहिँ नि घोटाला यानाः घुस नयाः जेन्जी आन्दोलन याये माल मखु ला? हला? जेन्जी आन्दोलनय् उलिमछि ब्ल्याक मनी धकाः चाहिँ ध्यबा प्वः प्वः ध्यबा दक्व चाहिँ नाश जुल मखु ला? हला? समाचार ला सकसियां खं जुइ नि, न्यं जुइ नि। आः अय्‌पिन्सं चाहिँ नि राज्य चले यानाच्वंगु जूसा, मखु ला? अय्‌पिन्सं राज्य चले यानाच्वनीबलय् जनतापिं गथे जुइ ला ले? सरकारं हे अय् याः, जिमिसं छाय् याये मज्यू? सरकारं हे घुस नः, जिमिसं छाय् नये मज्यू? अले ला वडाध्यक्षपिं नं चाहिँ घुस नकेमाः। छगू ज्या यायेत, कम्पनी छगू खोले यायेत, मखु ला, संस्था छगू खोले यायेत, कम्पनी छगू खोले यायेत लाखौं लाख माः, छाय्? सकसित घुस नकेमाः। अथे जुयाः दकलय् नीति नियम दय्कीपिं, सत्ता चले याइपिं सरकार यदि घुस मनइपिं धार्मिकपिं जुल धकाः धाःसा जनतापिं अथें धार्मिक जुइ। अथे जुयाः हे जुजु, छपिं नं छन्हु सिनावने मानि नि, छपिन्त नं छन्हु मृत्यु राजां काःवइ तिनि। अबलय् चाहिँ यक्व पुण्यकर्म यानातयागु दु, जि सिधय् स्वर्गलोकय् वनीम्ह खः, जितः छं यंके फइ मखु धकाः अबलय् मृत्यु राजायात धाये फइ? झी थें पृथकजनपिन्सं धाये फइ मखु का नि। आः थ्व गुंला चले जुयाच्वंगु कारणं यानाः छलपोलपिं गुलि बजेनिसें बिहारय् थ्यनी? 4 बजेनिसें थ्यं। थौंकन्हय् भजन हालेमाः धकाः 4 बजेनिसें थ्यनी हला। तर भजन चाहिँ तसकं बांलाक हाः का, जिं नं न्यनाच्वना खः हला। गुंलाबलय् अथे बिहारय् थ्यं का, मेबलय् नं थ्यं। जितः थन च्वनेगु पति मखु, अथे जुयाः जिं बांलाक मस्यू। आः थन वइपिं उपासक उपासिकापिं मध्ये न्हिथं वइपिं ग्वःम्ह दु स्वया? मछाः मजिक ल्हाः छकः ल्ह्वनादिसँ ला। जि ला न्हिं न्हिं वइम्ह मखु, जि अथे जुयाः ल्हाः क्वय् हे दये। थ्व विहारय् जि वइ धइगु वर्षय् स्वकः, निकः कि स्वकः जुइ का। गुंलाबलय् निकः धर्मदेशना यायेत थ्यनी, कठिनबलय् छकः थ्यनी का। ने, उलि जक हे खः। छलपोलपिं ला थ्व हे टोलय् च्वंपिं, थ्व हे गामय् च्वंपिं, गन लिक्क विहार दु, अन चाहिँ थ्यंकाच्वनेमाः। अथे जुयाच्वंसा विहारय् छकः वःसां नं, न्हिथं विहारय् वःसां नं, हला, न्हिथं विहारय् वःसां तबि नं छेँय् गुलि घण्टा च्वनी, विहारय् गुलि घण्टा च्वनी का। न्हिथं विहारय् च्वंसां नं। विहारय् 2 घण्टा थ्यं? ओके। विहारय् म्याक्सिमम काय्‌सा 2 घण्टा च्वं का। 22 घण्टा ला छेँय् लात मखु ला। 22 घण्टा छेँय् च्वनीबलय् द्यनी 8 घण्टा खः कि 6 घण्टा, 6 घण्टा कि 8 घण्टा द्यनी का। यानि द्यनीबलय् होश मरु, अथे जुयाः होश मरुबलय् पाप कर्म मजुल। विहारय् वल, विहारय् वइबलय्, विहारय् च्वनीबलय् यक्व पाप कर्म मजुल। गुबलें गुबलें जुइ जुइ, तं पिहां वइ, हला, भ्वात्तु भ्वनाः दान बी माली। गुबलें गुबलें का, व न्ह्याबलें धइ मखु। तर विहारय् च्वनीबलय् आपाः धइथें पुण्य कर्म हे जू। भन्तेत वन्दना याइ, व नं पुण्य कर्म खः। भगवान बुद्ध हलय् वइबलय् भगवान बुद्धयात पञ्चाङ्ग वन्दना याइ, व नं पुण्य कर्म खः। भन्तेत छुं माला धकाः लः छगू जकसां दान बी, व नं पुण्य कर्म खः। भगवान बुद्धयात स्वां छफ्वः जूसां नं छाः वइ, जाकि भति जूसां नं छाः वइ, न्हापा जूसा छर्का छस्का छम्ह धकाः धाइ, आः ला जूसां नं छाइ, व नं पुण्य कर्म खः। विहारय् वइबलय् थथे पुण्य कर्म जू। अय्‌सा 2 घण्टा विहारय् च्वंसा, 8 घण्टा अथवा 6 घण्टा द्यंसा, 10 घण्टा, 12 घण्टा पाप कर्म मजुल। छेँय् च्वनीबलय्, छेँय् जक च्वनाच्वनी ला? फल्चाय् च्वनी जुइ नि। थन फल्चा दु ला गन? फल्चाय् च्वन ला खतम हे का। खः? जिगु बिचारं का नि, छलपोलपिनिगु बिचारं गथे जुइ मस्यू। छाय् धाःसा फल्चाय् च्वनीबलय् नि माःम्ह माःम्ह गफ यानाच्वनी छु। नामसंगीति पुण्य जुइ हो। तर म्वाय्‌क म्वाय्‌क च्वनाच्वन ला व माःम्ह माःम्ह जक खँ ल्हानाच्वनी छु। अले गुबलें गुबलें छु जुइ, चुक्लि नं ताः वनी। विशाखायात छकः थः बाःनं ब्याहा छ्वयेबलय् धाःगु उपदेश छगू दु नि। छेँय् च्वंगु मि पित छ्वये मते, पिने च्वंगु मि दुत हये मते हं। धाःगु मतलब, छेँय् जुइगु समस्या पिने कं वने मते, पिने च्वंगु समस्या, पिने न्यना वःगु चुक्लि छेँय् वयाः धाः वये मते। अले फल्चाय् फल्चाय् च्वनाः खँ ल्हाइबलय् चाहिँ नि छु धाइ? छेँय् च्वंगु समस्या पिने मछ्वःसा ज्यू हो। धर्म कारण खँ ल्हानाच्वंसा ज्यू हो। अथे यानाः स्वयेबलय् झीगु जीवनय् दैनिक रूपं पुण्य कर्म याइगु, दैनिक रूपं कुशल कर्म याइगु धकाः धइगु गुलि खः। उकिया अनुसारं झीपिं मरणासन्नगु अवस्थाय् झीत मृत्युराजं काः वइ ला अथवा देवराजं काः वइ ला जुइ का। आः बाखं मेथाय् धुंके जुयावन होला। आः झी बाखं हानं तेसकुना जातकय् थ्यंकः वये ने। आः तेसकुना जातकलि भगवान शास्तां कोसल जुजुयात अथे हे धाःगु खः। यदि छपिं मभिन धकाः धाःसा जनतापिं नं मभिनावनी। यदि छपिं भिनावन धकाः धाःसा जनतापिं नं भिनावनी। छपिन्सं भिंगु कर्म यानाः जनतापिन्त नं भिंकल धकाः धाःसा जनतापिं नापं छःपिं नं स्वर्गय् थ्यनी। अथे थः नं भिनाः जनतापिन्त नं भिंकाः थः नं स्वर्गलोकय् वनाः जनतापिन्त नं स्वर्गलोकय् यंकूगु न्हापाया बाखं दु धकाः चाहिँ धयाबिज्याःबलय् न्हापाया बाखं छकः कना हयाबिज्याहुँ भगवान शास्ता धकाः चाहिँ नि प्रार्थना यात। उके अनुसारं थ्व तय्‌सकुन जातक बाखं कनाबिज्याःगु खः। तय्‌सकुन जातकले वाराणसी धकाः धइगु थासय् ब्रह्मदत्त धकाः धइम्ह जुजुं राज्य याःबलय् व जुजुइत सन्तान हे मन्त। न्ह्याक्व हे देगलय् वंसां नं, न्ह्याक्व हे पुजारीपिन्त पुजा याःसां नं, न्ह्याक्व हे देगलय् वंसां छुं हे लाभ याना काये मफुत। थन अथे छुं देगः दु ला? सन्तान मन्तले पुजा याः वनीगु देगः छुं दु? हँ? मरु? यलय् छथाय् दु धयाः जिं स्यू का। गन? कुम्भेश्वरय् दु का। हँ? मेथाय् गन दु? सन्तानेश्वर। ओके। अथे सन्तानेश्वर, कुम्भेश्वर देगः दु। अथे न्हापाया जुनि नं, न्हापा न्हापाया पालय् नं अथे देगः दइ जुइ। न्ह्याक्व न्ह्यागु देगलय् वंसां नं, पुजा याःसां नं थ्व ब्रह्मदत्त जुजुइत सन्तान हे मन्त। थ्वयात सन्तान हे मरुबलय् छन्हु ब्रह्मदत्त जुजु भोजन यानाः थःगु छगू उद्यानय्, बगैँचाय् वनाः चाहिँ आराम याः वने धकाः चाहिँ बगैँचाय् वनाः आराम याः वन। बगैँचाय् वनाः आराम याः वन धायेवं चाहिँ दुनि झीगु थःथःपिनिगु छेँय् व थःथःपिनिगु छेँय् गार्डनय् वनाः आराम याः वनेगु थें आराम मखु ने। जुजुपिनिगु बगैँचा खः। जुजुया बगैँचा झीगु थें 1 आना 2 आना दइ मखु। इमि बगैँचा ला रोपनी का, रोपनी दइ का। हला? थ्व ब्रह्मदत्त जुजुं नं थः हे बगैँचाय् वनाः चाहिँ आराम काः वन। आराम काः वंबलय् याकःचा वंगु मखु, थः मन्त्रीमण्डलपिं नाप, परिचारिकापिं नाप वन। वनाः छम्ह सिमा क्वय् ग्वतुल। सिमा क्वय् ग्वतुला च्वंबलय्, आः वं सिमा क्वय् ग्वातुबलय् सिमाया कचाकिचा दक्व खं। छगू सिमा हलय् गुँड छगू खन। पंक्षीतय् गुँड छगू खन। व गुँड खनाः छम्ह मन्त्रीयात धाल, व गुँडय् खेँ दु ला मदु ला छकः स्वया हुँ। आः जुजु थः वनी मखु, थःम्हेस्यां चाहिँ ज्या जक वाकी। वनाः स्वः वन। स्वः वंबलय् स्वंगः खेँ दु धकाः सीकल। स्वंगः खेँ दु जुजु धाल। व स्वंगः खेँ सुयागु खः धकाः छकः सीकि धकाः धाःबलय् जिमिसं मस्यू, सिकारीपिन्त सःता हये माल। पंक्षी सिकारीपिन्त सःता हये माल। पंक्षी सिकारीत सःता हयाः का थन छकः जाँच याकि धकाः धाल। एक जाँच याकूबलय् स्वम्ह पंक्षीपिनिगु खेँ जुयाच्वन। छगू चाहिँ नि भुलुखा धकाः धाइम्ह पंक्षी, मेगु चाहिँ मैना धकाः धाइम्ह पंक्षी, मेगु चाहिँ वाउँभत्तु धकाः धाइम्ह पंक्षी। भुलुखा, मैना, वाउँभत्तु। स्वम्हेसिगु, स्वम्ह पंक्षीया खेँ छगू हे गुँडय्। थथे नं सम्भव जुल ला धकाः जुजुं न्यन। रक्षा यानातयेगु लागि तयातःगु खः धइगु खःसा सम्भव जू जुजु। अय्सा आम खेँ स्वंगः नं हि। थ्व खेँ स्वंगःयात नं बांलाक कपाय् केपाय् तयाः, लुमुक्क तयाः चाहिँ बांलाक हेरचाह या धकाः चाहिँ स्वंगः खेँ स्वम्ह मन्त्रीत चाहिँ नि रक्षा याका बिल। गबलय् चाहिँ थ्व खेँसं मस्त दइ, अबलय् इपिं हे जिगु सन्तान जुइ धकाः चाहिँ धाल। आः सन्तान हे मरुम्ह, हला, सन्तान हे मरुम्ह, व गुण खने खतम्ह, उके चाहिँ व खँय् दु धकाः खने खतम्ह, सन्तान हे मरुम्ह जुजुइत थुपिं हे जिगु सन्तान जुइ धकाः चाहिँ सन्तानया माया प्रेम धकाः धइगु उलि तक दत। पंक्षीतय्त हे थः सन्तान यानाबिल। अले मन्त्रीपिन्सं नं छगः छगः खँय् यंकू जुल। छुं दिं लिपा छगः खँय्सं चाहिँ नि पंक्षी छम्ह जन्म काल। जन्म कयाः जुजुइत वयाः क्यं वल। जुजु, छपिन्त चाहिँ नि छपिनि छम्ह सन्तानं चाहिँ जन्म काल धकाः क्यं वल। मिजंम्ह कि मिसाम्ह छकः स्वये या। पंक्षी जूसां मिजंम्ह मिसा जुइ हे जुइ। मिजंम्ह कि मिसाम्ह धकाः स्वये या। आः व मन्त्रीं छु स्यू? हानं सिकारीथाय् ब्वना यंकाः मिजंम्ह खः ला मिसाम्ह खः ला छकः चेक या धकाः चेक याकाः ब्वना हःबलय् मिजंम्ह धकाः सीकाः, जुजु, छपिन्त पुत्र रत्न दत, काय् छम्ह दत धकाः। ए का, जितः काय् दत। तसकं लय्ताल। का, थुया नां, व पंक्षी चाहिँ नि भुलुखा धकाः धाइम्ह पंक्षीया खँय्सं वःम्ह भुलुखा पंक्षी का। वया नां चाहिँ वेस्सन्तर जुइ धकाः नां तयाः का, छन्त चाहिँ नि ध्यबा बी, हला, उबलय् चाहिँ नि ध्यबा बी का, छन्त चाहिँ नि छं थ्व पंक्षीयात, जिमि काय्‌यात चाहिँ बांलाक हेरचाह या धकाः मन्त्रीत ध्यबा बियाछ्वल। मन्त्री नं खुस, राजा नं खुस। थः काय् छम्ह दत धकाः खुसी जुयाच्वन। अले छुं दिं लिपा हानं मेगु खँय्सं चाहिँ नि हानं मेम्ह छम्ह पंक्षी जन्म काल। व खँय् चाहिँ नि मैना पंक्षीया खँय्सं चाहिँ नि मैना पंक्षी छम्ह जन्म काल। अले वं नं जुजुइत, आः जुजुं न्यंन्यनी, मिजंम्ह ला मिसाम्ह धकाः न्यंन्यनी, अथे जुयाः न्हापालाक हे सिकारीथाय् वनाः मिजंम्ह ला मिसाम्ह धकाः न्यंकाः चाहिँ हःगु जुयाच्वन, मिसाम्ह जुयाच्वन। जुजु, छपिन्त म्ह्याय् छम्ह दत धकाः कं वल। वयात नं अथे हे ध्यबा बियाः छ्वल। वया नां चाहिँ नि कुण्डलिनी धकाः नां तल। मिसाम्ह खः। मिसाम्ह जू जुयाः मिसाम्हेसिया नां तल, कुण्डलिनी धकाः नां तयाः छ्वल। वयात नं ध्यबा बियाः छ्वल। छुं दिं लिपा हानं मेगु खँय्सं मेम्ह वाउँभत्तु धकाः धइगु खँय्सं वाउँभत्तु पंक्षी जन्म काल। व नं मिजं मिसा स्वयाः हल। मिजंम्ह जुयाच्वन। जुजु, छपिन्त मेम्ह छम्ह काय् दत धकाः धाल। वयात नं ध्यबा बियाः छ्वल, थ्व काय्‌यात चाहिँ बांलाक रक्षा या धकाः। वया नां चाहिँ जम्बुक धकाः नां तल। स्वम्ह पंक्षीया नां जुजुं तयाबिल। छु छु नां जुल? छम्हेसिया नां वेस्सन्तर, मेम्ह पंक्षीया नां कुण्डलिनी, मेम्ह पंक्षीया नां जम्बुक। स्वम्ह पंक्षीयात, स्वम्ह पंक्षीया नं जन्म काल, स्वम्हेसिया नं नां तयाबिल। आः झी मनू प्राणीपिं जूसा जकं ला 10 वर्ष लगे जुइ, 15 वर्ष लगे जुइ, भचा तःधि जुयाः आखः इखः ब्वनाः तःधि जुइत। तर पंक्षी धकाः धइपिं ला उलिमछि समय माली मखु। याकनं तःधि जुइ, तःधि जुल, तःधि जुइ धुंकाः माया, थः हे काय् म्ह्याय्‌यात माया याये थें नं तुं हे जुजुं चाहिँ माया याना जुल। पंक्षीतय्‌त नं जिमि काय्, जिमि पुता, जिमि म्ह्याय् धकाः चाहिँ पंक्षीतय्‌त नं अले पुता, म्ह्याय् धकाः चाहिँ नि अथे तसकं माया यानाच्वंगु कारणं यानाः मन्त्रीपिन्सं जुजुइत हेस्याकल। ए जुजु स्व, जुजु जुयाः हे पंक्षीत हे काय् धाइ, म्ह्याय् धाइ, खुब माया यानाच्वनी, गय्‌म्ह जुजु लात धकाः जुजुइत हेस्याकाः न्हिलाच्वनी। आः व खँ चाहिँ नि जुजुया न्हाय्‌पनय् नं ताल। अथे छकः निकः जूसां ताइ मखु का। बारम्बार, बारम्बार अथे जुयाच्वनीबलय् ला ताइ ताइ। हला? जुजुं ताल। अले जुजुं चाहिँ मन्त्रीपिन्त दक्वसित सःताः, आसे, छिमित जिं क्यनी। जिमि काय्‌या, जिमि म्ह्याय्‌या ज्ञान गुलि दु जिं छिमित क्यनी धकाः व पंक्षीत, वेस्सन्तर, कुण्डलिनी, मेम्हेसिया नां छु? जम्बुक। हला? गुबलें गुबलें नां लुमंका तयेमाः, अथे जुयाः बारम्बार न्यना नं च्वनु, धया नं च्वनु। हँ? व स्वम्ह पंक्षीत जिम्मा बियातःपिं मन्त्रीतय्‌त सःताः, जिमि काय्‌पिं म्ह्याय्‌पिं जिं नापलाः वइ, जिं नापलाः वये। इमिके जिं प्रश्न छगू न्यनी। इमिसं जब जवाफ बी, अले छिमिसं सीका, जिमि म्ह्याय्‌या, जिमि काय्‌या गुलि ज्ञान दु धकाः चाहिँ धाल। काय्‌पिन्के, म्ह्याय्‌पिन्के छकः टाइम का, जि गुबलय् वये, हँ? धकाः टाइम काय्‌के छ्वल। अले दकलय् न्हापां वेस्सन्तर धकाः धाइम्ह पंक्षी न्हापां जन्म जूम्ह व हे खः। अथे जुयाः वेस्सन्तर धाइम्ह पंक्षी थौं नं 7 न्हु लिपा जुजुयात सःती धकाः धाल। बाःयात सःती धकाः धाल। थःगु दरबारय् का। इमि स्वम्हेसित नं स्वःगु दरबार बियातःगु हे जुल। स्वम्हेसित स्वम्ह मन्त्रीत लःल्हानातःगु जुल। उकिया अनुसारं छगू छगू छुट्टा छुट्टै हे दरबार दुगु जुल। अले वेस्सन्तरं चाहिँ नि 7 न्हु लिपा सःती धाल। 7 न्हु बिते जुल। 7 न्हु बिते जूगु दिनय् जुजुं चाहिँ नगरय्, गां गामय् दक्वसिथाय् बाजा थाय्‌के छ्वयाः सुचं बीके छ्वल। थौंयागु दिनय् ब्रह्मदत्त जुजुं थः काय् पंक्षी वेस्सन्तरके प्रश्न न्यनीगु जुल। थ्व प्रश्न न्यनीगु व जुजुयात जवाफ बीगु बारे चाहिँ छलपोल छिकपिं सकसियां नं न्यने ज्यू का, फलाना थासय् जम्मा जू वा धकाः चाहिँ नि नगरय् बिचय् मण्डल छगू दय्‌काः हानं जम्मा याकल। जुजु नं वेस्सन्तर पंक्षीया दरबारय् वनाः वेस्सन्तर पंक्षीं जुजुयात तसकं हे बांलाक लसकुस यानाः नकेगु त्वंकेगु यानाः व मण्डल दय्‌कातःगु थासय् थ्यंकः वल जुजु। वयाः सुवर्णमय आसनय् फ्यतुल। पलख लिपा वेस्सन्तर पंक्षी नं वल। वेस्सन्तर पंक्षीत नं ब्वना हःगु मन्त्रीं ल्हातय् तयाः व छगू कुशन छगू होला। पुरा सुवर्णमय कुशनय् तयाः हल। जुजुयात लःल्हाल। थःम्हं जुजुं नं थःगु काखय् तयाः थः काय् खः धकाः काय्‌यात माया याइ थें माया यानाः पलख च्वनाः अले वइगु आसनय् तल। आसनय् तयाः आः जुजुं न्यन प्रश्न। हे वेस्सन्तर, जिं छंके छगू प्रश्न न्यने। जुजु जूम्हय्‌स्यां राजधर्म पालन यायेबलय् छु छु धर्मता पालन यायेमाः धकाः प्रश्न न्यंबलय् प्रश्न न्यने खतमा हे का। प्रश्न न्यने खतमा हे वेस्सन्तर पंक्षीं जवाफ बिल। जुजु, छपिन्सं आम प्रश्न न्यंगु लिबात, प्रमाद जुल। लिबाये धुंकल आम प्रश्न न्यंगु। न्हापा हे न्यनेमाःगु आः बल्ल न्यनादिल। अय्‌सां ल्याः मदु, लिबासां ल्याः मदु, जवाफ बी धकाः चाहिँ वेस्सन्तर धकाः धाइम्ह पंक्षीं जवाफ ब्यूगु का। जुजु जूम्हय्‌स्यां दकलय् न्हापां थ्व वेस्सन्तर पंक्षीं चाहिँ नि गाथा, 11 वटा गाथां, 11 गाथां चाहिँ जुजुयात उत्तर बिल, उपदेश बिल। गाथाय् छु छु उल्लेख जुइ ले धायेबलय् दकलय् न्हापां ला जुजुपिन्सं मखु खँ मल्हाये मज्यू। जुजुपिन्सं मखु खँ ल्हाये मज्यू दकलय् न्हापां। व धुंकाः जुजुपिं धकाः धाइपिं क्रोधी जुइ मज्यू, तं पिकाय्‌के मज्यू। जुजुपिन्त ला तं पिहां वइ गुलि गुलि, तर तं पिकाय्‌के मज्यू। अनेक प्रश्न वये फु नि जुजुपिन्थाय्। अनेक प्रश्न वये, तं पिकाय्के मज्यू। तं पिकनाः चाहिँ नि छुं निर्णय यात धकाः धाःसा व निर्णय सही निर्णय जुइ मखु। अथे जुयाः तं पिकाय्के मज्यू। अले जुजुपिन्सं मेगु याये माःगु छु ले धायेबलय् गिजय् याये मज्यू सुइत हे। हला, गिजय् यानाः न्हिली नि। गय् यानाः न्हिली? गिजय् यानाः न्हिलीबलय् गय् यानाः न्हिली? छम्ह छम्ह छगू छगू तालं न्हिलीपिं दु का। हला, गिजय् यानाः न्हिलीबलय्। आः व न्हिलीगु तरिका जिं थन क्यनाच्वने मखु हला। थःथःपिनिगु न्हिलीगु तरिका दयाच्वनी। जुजुपिं जुइबलय् अथे गिजय् यानाः न्हिले नं मज्यू। थ्व स्वंगूगु कारण। मेगु कारण, जुजु जूपिन्सं थ्व स्वता चिज मयासें जनतापिन्त धार्मिक रूपं चाहिँ नि सेवा सत्कार यायेमाः। जनतापिन्त बांलाक हेरचाह यायेमाः धकाः धाल। थ्व सायद स्वपु गाथाया उपति अर्थ खः का नि। पालि गाथा दु, व गाथां चाहिँ नि धयातःगु खँ जुल। अन वनाः थ्व संसारय् चाहिँ नि न्ह्याम्ह व्यक्तिं नं गल्ती चाहिँ याइ। न्ह्याम्हेस्यापाखें नं गल्ती जुइ। पृथकजन चाहिँ नि छुं नं आर्य ज्ञान प्राप्त याना काये मतःनि, उकिया कारणं यानाः न्ह्याम्हेस्यां नं गल्ती जुइ। जुजु, छपिनिपाखें नं गल्ती जुइ फु। न्हापा जुइगु गल्ती हानं दोहोरे याना चाहिँ दी मते। यदि न्हापा जुइधुंकूगु गल्ती हानं दोहोरे जुल धकाः धाःसा छपिन्सं गय् यात अथे हे मन्त्रीपिन्सं नं याइ। बारम्बार गल्ती याइ, बारम्बार गल्ती याइ। बारम्बार गल्ती यायेबलय् थःम्हेस्यां हे बारम्बार गल्ती याःसा मेपिन्सं नं बारम्बार गल्ती छाय् जिं याये मज्यू धकाः चाहिँ मेपिन्सं नं गल्ती याना हे थाले। उकिया कारणं यानाः छकः जुइधुंकूगु गल्ती हानं याये मते। अन वनाः सम्पत्ति ला, सम्पत्तिया द्यः सु खः? सु खः? लक्ष्मी हो। लक्ष्मी द्यः नं उद्योगीपिन्थाय् जक हे वइ हं। उत्साह दुपिं, प्रयास दुपिं, उद्योगीपिं, वीर्यवानपिन्थाय् जक हे लक्ष्मी वइ हं। पण्डितपिन्सं न्हापा हे लक्ष्मी, छ गन वने मदु धकाः न्यंबलय् जि चाहिँ उत्साह दुपिन्थाय्, जि चाहिँ प्रयास दुपिन्थाय्, जि चाहिँ उद्योग दुपिन्थाय् जक वने मदु धकाः धाल। अथे जुयाः जुजु, लक्ष्मी नं उद्योग दुपिन्थाय् जक वइ। अथे जुयाः जुजु, अल्छी जुयादी मते। उद्योगीया उल्टा अर्थ अल्छी। हला? अल्छी जुल धकाः धाःसा सुथय् दनी नं मखु, ज्या याइ नं मखु, दु ज्या थुपाय् याना दइ, मुंका, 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 मुंका दइ। हला? नेपालया न्हापाया सरकार नं अथे हे खः। आः सरकार परिवर्तन जुयावल जि, गुलि तक परिवर्तन जुल स्वयावनेमानि। न्हापाया सरकार नं अथे हे खः। फाइल अन चांका चां दयाच्वनी, थः धाःसा मस्तां टिभी स्वयेगु ला, मोबाइल स्वयेगु ला, साक्क भिंक नयाच्वनेगु ला यानाच्वनी। जनतापिं अन लाइनय् च्वनाच्वंगु दइ, तर सरकारी कार्यालय चाहिँ नि अन खापा बन्द जुइ, 1 बजे, 2 बजे वनीबलय् न्ह्याबलें। खः ला? जिं चाहिँ थ्व महसुस यानागु दु का। छाय्धाःसा भड्डेपिं ला सुथय् 10 बजे टाइम दइ मखु। सरकारी कार्यालय वनेत सुथय् 10 बजे आः गन भोजन वनेमाः धाइ, परित्राण पाठ यायेमाः धाइ, 12, 12:30 बजे तक व अन हे जक जुइ। अले सरकारी कार्यालय वनीबलय् 1 बजे जुइ। 1 बजे जुइबलय् न्ह्याबलें बीमाः। सरकारी कार्यालय वनीबलय् भड्डेपिं चाहिँ अले गुलें गुलें सरकारी कार्यालय वनेमाली। सरकारी कार्यालय वनीबलय् न्ह्याबलें 1 बजे जुइ, 1 बजे जुइबलय् थासय् टाइम भइसक्यो, अहिले छैन, आधी घण्टा कुर्नुपर्छ धइ, न्ह्याबलें बन्द। अले अन फाइल च्याङ्का च्याङ् दयाच्वनी, तर ज्या मजू। अल्छी जुल धकाः धाःसा थथे जुइ। आः न्हू नियम बने जुइ धुंकल ला। आः चाहिँ न्हू नियम बने जुइ धुंकल, छुं ज्या खाजा नये माःसा मेम्ह छम्हस्यां तयावयेमाः। हो, थ्व धकाः धइगु उद्योगीपिनिगु छगू लक्षण खः। अल्छी मचायेगु। अल्छीपिनिगु लक्षण छु स्यू? नेपालय् वये जुइगु कारण घटना थें जाःगु कारण खः अल्छीपिनिगु लक्षण। छु ले धायेबलय्, ए, नगो, जिमि दना वया आसे, ई दनि नि, आसे। दनि खतमा ज्या याये मज्यू। ख्वाः खिसिल मानि, टोयलेट वने मानि, सफा सुग्घर जुइ मानि, च्यां छकः त्वने मानि। अल्छीपिनिगु लक्षण। आः सुथय् नं ज्या मयात। न्हिनय् नये धुंकल। नये धुन, आः छकः ग्वाहालि माली का, पलख आराम काये माली का, नये खतमा ज्या याये मफु। अल्छीपिनिगु लक्षण। अले बान्थी जुयावनी, बान्थी जुयावनीबलय् आः खिमया वया ला द्यः मदया वये धुंकल, आः ज्या याना मज्यू, ज्या याये मफु, कन्हय् का। अल्छीपिनिगु लक्षण। हला? वा वयाच्वंसा, ए, वा वयाच्वंसेंलि, ए, वनेमाः मरु, थौं ज्या याये मखुत। म्हिगः, जि गन, म्हिगः मखुत, म्हिगः। म्हिगः चाहिँ जि टेकुइ बाखं कं वनागु का। अबलय् तसकं हे वा वयाच्वंगु का। टाइम बियादीगु 4 बजे का। 3 बजे जुल, तसकं हे वा वनी का। पलख वा दी, अले जि वनी धकाः पियाच्वना, वा ला दीगु खँ हे मलाः। वा दी हे मदीबलय् का 3.15 बजे जूसां आः ला वना छ्वये माले नसा लिबय् धकाः वना। वनाबलय् जि वनागु चाहिँ तोखां वनागु खः, अबलय् तोखाय् छगू कार्यक्रम दु। तोखां वना, 10 मिनेट ति वनीबलय् ला वा हे मवः नं उखे। अले चाहिँ नि न्ह्याक्व हे वा वयाच्वंगु दु, द्यः तुयाच्वंगु दु, द्यः मदया वनागु ला थ्व व धकाः, अय् मधासे चाहिँ नि अल्छी मजूसे उद्यमी जुयाः ज्या याना जुल धकाः धाःसा झीत थ्व नेचरं हे झीत चाहिँ साथ बिया हइछ। धर्मं हे झीत साथ बीछ। व धकाः धइगु उद्योगीपिन्थाय् हे लक्ष्मी वइ धकाः धाःगु लेखा। अय् जुयाः जुजु अल्छी जुइ मते, उद्योगी जु धकाः मेगु छगू उपदेश ब्यूगु जुल। मेगु उपदेश, धैर्यवान जुयाः धार्मिक कथं जनता रक्षा या धकाः उलि उपदेश बिल। वेस्सन्तर पंक्षी। का, खन ला मन्त्रीपिं, जिमि काय् गुलि ज्ञानी खः ना, गुलि प्रज्ञावान खः ना, छिमिसं जक आमछि जितः चाहिँ नि जिमि काय्, पंक्षीत काय् धाल धकाः चाहिँ नि छिमिसं जक दः गिजय् यानाच्वनी का। का स्व जिमि काय्‌या गुलि ज्ञान दु, छिमि काय्‌स्यां यक्व ज्ञान। थथे उपदेश ब्यूम्ह जिमि काय्‌यात छु पद बीमाली ले का धाःसा धकाः मन्त्रीपिन्के न्यंबलय् महासेनयो रक्षकयो पद बीमाली धकाः, यानि जनतापिनिगु रक्षकयो पद बीमाली धकाः धाल। का, अय्‌सा जिमि थ्व वेस्सन्तर काय्‌यात वं पद बिल धकाः पद बिल। अले आः मेम्ह पंक्षीयो पाः वल। मेम्ह पंक्षी नं न्हय्‌न्हु लिपा ई ब्यू खः। व मेम्ह पंक्षी चाहिँ नि कुण्डलिनी म्ह्याय्। व म्ह्याय्‌नं नं वेस्सन्तरं गथे थः जुजु, थः बाःयात सत्कार याःगु खः, अथे हे लसकुस यात, अथे हे सत्कार यात, अथे हे मण्डल दय्‌कल, अथे हे मनूत दन्न जाःगु दु। जुजुं नं अथे हे वइत नं अथे हे माया यात, माया यानाः वइत नं व हे प्रश्न न्यन। जुजु जूम्हय्‌सियां राज्य सत्ता चले यायेबलय् छु छु यायेमाः धकाः कुण्डलिनी धकाः धाःम्हय्‌सिके नं न्यंबलय्, आः व ला मिसाम्ह खः। मिसाम्ह जूगु कारणं यानाः छन्त जिं प्रश्न छगू न्यने, छं जवाफ बी फइ ला धकाः न्यंबलय्, छाय्, जि मिसा जुयाः जितः हेपय् यानागु ला? ला यक्व मिसामिसं व हे धयागु ला, जि मिसा जुयाः जितः हेपय् यानागु ला धकाः बाखंया न्यनाः चाहिँ छु प्रश्न न्यनेमाः दु न्यँ, जि जवाफ बीत तयार दु धकाः म्ह्याय् नं धाल। वइत नं व हे प्रश्न न्यन। न्यंबलय् जुजु जूम्हय्‌सियां सरकार चले यायेबलय् थथे थथे गुणधर्म दयेमाः धकाः जुजुइके दयेमाःगु गुणधर्म आः कुण्डलिनी थः म्ह्याय्‌म्हय्‌सियां नं धाल। वं धायेबलय् निगू खँयात चाहिँ विशेषं खँ कयाः धाल। आः वेस्सन्तरं प्यंगू खँ मुख्य रूपं बथलाः धाःगु, प्यंगू खँ चाहिँ नि मुख्य रूपं तयाः धाःगु खः। असत्य, मखु खँ ल्हाये मज्यू, क्रोधी जुइ मज्यू, मेपिन्त गिजय् याये मज्यू, धार्मिक रूपं रक्षा यायेमाः जनतापिन्त। त कुण्डलिनी चाहिँ नि निगू खँयात मुख्यताले तयाः धाल। प्राप्त मजूगु गुलि नं चिज वस्तुत दु, प्राप्त याना कायेमाः। प्राप्त जूगु गुलि नं चिज वस्तुत दु, उकियात बांलाक रक्षा यायेमाः। खः ला? हँ? खः? थ्व गृहस्थी जिन्दगी हनीपिं छलपोलपिन्त नं माःगु उपदेश हे खः। यदि थःम्हय्‌सियां प्राप्त याना मकाःपट्टि छुं चिज दुसा व प्राप्त याना कायेमाः। तर भिंगुलिं जक हे, मभिंगुलिं काये स्वये मते। झी ला बिहारय् वइपिं उपासक उपासिकापिं खः। बिहारय् वइपिं धार्मिक रूपं जीवन हनायेमाःपिं खः। अले जुयाः प्राप्त मजूगुपट्टि प्राप्त याना कायेमाः। तर भिंगु जक, मभिंगु काये म्वाः। मभिंगुपट्टि ला त्वःता छ्वःसां ज्यू। अले जुयाः जुजुयात नं व हे धाः। जुजु, छपिन्सं गनं नं धन सम्पत्ति चाहिँ प्राप्त याना मकाःपट्टि धन सम्पत्ति दुसा प्राप्त याना काये मज्यू। यानि न्हापायागुपट्टि नीति नियम गथे दु ले धायेबलय् सुं सन्तान मरुसा, मला, सुं सन्तान मरुसा, शेषपछि सुयां नं नां बिया मतःगु जूसा, अयो धन सम्पत्ति, अयो जग्गा जमिन छेँ दक्व राजसन्तक जुइ, राजापिन्सं काये दु। हला? अले जुयाः चाहिँ, हे जुजु, छपिन्सं नं अयो गनं दु ला धकाः बांलाक वाः चाय्‌काः स्वयातयेमाः। मखुसा छपिनिगु नामय् वइगुपट्टि चिज मेपिन्सं हडप याना यंकी। अले जुयाः काये बिज्याहुँ, प्राप्त याना काये बिज्याहुँ। यदि अथे धन सम्पत्ति प्राप्त याना काये धुंकूगुपट्टि धन सम्पत्ति खःसा उकियात बांलाक छ्यला बिज्याहुँ। छ्यलेगु तरिका नं कनी। गय् याना छ्यलेमाः ले? धन सम्पत्ति यानि आर्थिक संस्था, छु धाये, आर्थिकयागुपट्टि गुलि नं कारोबार दु, व आर्थिकयागु कारोबार मेपिन्त याके बी मते। आर्थिक कारोबार मेपिन्त याके बी मते। झीगु नेपालय्, नेपाल सरकारया हिसाबं स्वयेगु खःसा प्रधानमन्त्री, नेपालय् ला जुजु मरे धुंकल, जुजु मरुबलय् आः मुख्यम्ह व्यक्ति जुइगु हे प्रधानमन्त्री। राष्ट्रपति दु, तर द्यः थें ब्वयातइगु खः। हला? खः ला? राष्ट्रपति दु, वइत द्यः थें ब्वयातइगु खः। सरकार चले याइगु, जनतापिन्त नीति नियम दय्केगु दक्व प्रधानमन्त्रीया ज्या का। प्रधानमन्त्री लगायत मन्त्रीपिनिगु ज्या का। व मन्त्रीपिन्त स्वयेगु ज्या राष्ट्रपतिया का। खः ला? जिं ला थ्व देश पालनया बारे यक्व ला मस्यू ला, भति भति स्यू धइगु जक धयागु खः। अय्सा प्रधानमन्त्री, थ्व पंक्षीं चाहिँ नि कुण्डलिनी चाहिँ उपदेश ब्यूगुली उपदेश, जुजुयात ब्यूगुली उपदेश, यदि आर्थिक कारोबार यायेगु खःसा व आर्थिक कारोबार मेपिन्त याके मते। नेपालया परिवेशय् वःसा थ्व आर्थिक कारोबार प्रधानमन्त्रीं छ्यलेमाः, जुजुं हे छ्यलेमाः, मुख्य व्यक्तिं हे छ्यलेमाः। छाय् धायेबलय् जुजुं जक स्यू थःगु कर्तव्य, थःगु कपालय् लाःपति भार थःम्हस्यां जक सी का, मेम्हस्यां सी मखु। खः ला? झीगु छेँय् नं अथे हे खः, झी नि छलपोलपिनि छेँय् नं अथे हे खः। थः कपालय् भार मलातले उकियापति कारोबार छु यायेमाः धकाः सी हे मखु, उकिया कर्तव्य छु धकाः सी हे मखु। म्ह्याय् मजूसा ब्याहा मछ्वतले छु यायेमाः, गथे यायेमाः धकाः सी हे मखु का। ब्याहा छ्वये धुंकाः चाहिँ नि, ओ का, थथे यायेमाः खनी का, मांबात थथे नासेउ यायेमाः खनी का, मांजुत, बाजुत थथे नासेउ यायेमाः खनी का। अले चाहिँ नि बल्ल वा जना वइ का। उबलय् तक सी हे मखु का। आः थौंकन्हय् जमानाय् ला झन च्याछौ नं दय्के मसः। कम्प्युटरय् ज्या याये धाःसा न्ह्याबलें याये सः, तर छेँयापति व पारिवारिक ज्या याये माल ला छुं याये मसः। थौंकन्हय् जमाना चेन्ज जुयावंगु का। तर अथे चाहिँ जुइ मज्यू भने। न्ह्यागु जूसां थःगु कपालय् चाहिँ नि व भार मवतले कर्तव्यया कःया थुइ मखु का। आः थन खन चिरिम नानी दु। उइ कपालय् सुयां भार मवःनि का। उइरा मतलब मवःनि का। होला? जब 25, 30, 35 वर्ष दइ, अबलय् थःगु कपालय् भार वइ का। अबलय् परिवार सम्हाले याये माली का। अबलय् मांबापिन्त सेवा याये माला वइ का। अबलय् छेँया मतया बिल, लःया बिल, थुकिया बिल, उकिया बिल, दक्व कपालय् लाना वइ का। अले बल्ल, अले बल्ल कमय् यायेगु थाले लाइ का। उबलय् तक ला, टाइम दइ दनि, जि कमय् याये का। मांबापिन्सं न्ह्याक्व हे धाःसां मतलब हे मखु का। अय्‌पिं दु ला? छलपोलपिं काय् म्ह्याय्‌पिं अथे चाहिँ जुइ मते ने, मजुइमा। होला? मांबापिन्सं धाःगु न्यना तःसा जक कन्हय् कंस कार्यभार सम्हाले यायेबलय् यंसुनी। मखुसा थाकुइ का। अथे जुयाः जुजुं थें थ्व सम्पत्ति थुलिमाः उलिमाः धकाः स्यूपिं मेपिं दइ मखु। छाय्‌धाःसा जुजु धकाः धाइम्ह सकल सत्त्वपिन्त, थः जनतापिन्त सेवा यायेमाःम्ह छम्ह महाशासक खः। अय्‌सा थ्व प्रदेशय् गुलि ध्यबा इनेमाः, व प्रदेशय् गुलि ध्यबा इनेमाः, व प्रदेशय् गुलि ध्यबा इनेमाः धकाः सीके माःगु जुजुं खः। अथे जुयाः ध्यबाया कारोबार यायेबलय् मेपिन्त याके मते। व ध्यबाया कारोबार यायेबलय् मेपिन्त याके मते, छाय्‌धाःसा व कार्यभारया गुलि भारी दु मेपिन्सं सी मखु। उकिया बोझ, उकिया महत्व गुलि दु मेपिन्सं सी मखु। व मस्यूम्हस्यां आर्थिक कारोबार याये लात धकाः धाःसा छु जुइ? बच्छि थःगु बगलय् वनी, बच्छि जक सरकारय् वनी। हँ? नेपालय् यक्व जूगु नं व हे खः। अथे मजुइमा। अले छुं नं निर्णय कायेबलय् हथाय् चाचां निर्णय काये नं मते। विवेकं च्वनाः, पलख यंक च्वनाः जक निर्णय काये ज्यू। छुं प्रश्न वये खतमा व प्रश्नयात, "ए, अथे खनी का, थथे यात" धकाः गुबलें धाये मते। पलख आराम का, अले शान्त जुयाः छकः बिचाः यानाः ज्यू ला मज्यू ला, अले तिनि निर्णय या। अथे धयागु ज्या जुल। अले वं नं, कुण्डलिनीं नं व हे मेगु लास्टय् पट्टि व हे धार्मिक रूपं चाहिँ राज्य चले या धकाः धाःगु जुल। मेम्ह छम्ह पंक्षीं नं न्हय्न्हु लिपा अथे हे मेपिन्सं थें तुं हे सत्कार यात, जुजुयात थः बाः वल धकाः चाहिँ लसकुस यात, सत्कार यात, वइत नं लुँया आसनय् तयाः जुजुं वइत नं प्रश्न न्यन। छु प्रश्न न्यन ले धाःसा, जिं जिमि काय्‌यात, म्ह्याय्‌यात, निम्हय्‌सित नं प्रश्न न्यने धुन। आः छन्त नं प्रश्न न्यना। छन्त चाहिँ मेगु प्रश्न न्यने का, छन्त चाहिँ थथे प्रश्न न्यने धकाः। अहिले प्रश्न न्यंगु खः, भतिचा पाक्कं प्रश्न न्यन। राज्य चले यायेबलय् जुजुयात माःगु बल छु खः? छु बल तसकं महत्त्वपूर्ण जू? गय् बल माः ले धकाः न्यंबलय् जम्बुक धकाः धइम्ह पंक्षीं काय्‌नं निम्हय्‌सित नं प्रश्न न्यने धुंकल, जिके न्यंबलय् मेखतं हे न्यन। आः जिं नं विशेषं जवाफ बीमाली का धकाः विशेषं जवाफ बिल। जुजु जूम्हय्‌सिके न्यागू बल दयेमाः। न्यागू बल, दकलय् न्हापांगु बल शारीरिक बल दयेमाः। शरीर बल्लाः च्वनेमाः, शरीर रोगं मकय्‌क च्वनेमाः। व हे बल दयेमाः। शारीरिक बल धयागु हे शरीर हृष्टपुष्ट जुइमाः, शारीरिक रोग व्याधि मथीमाः। उकियात छु यायेमाल ले? डाइट कन्ट्रोल यायेमाः खला। खः? मेगु कन्ट्रोल यायेमाः धयागु का। मेगु कन्ट्रोल यायेमाः का। मात्रा चिजय् नयेमाः। न्ह्याः का जुजु। शरीर चाहिँ नि तन्दुरुस्त यानातयेमाः, टाइम टाइमय् एक्सरसाइज नं यानाच्वनेमाः धकाः धाःगु का, मतलब। अथे हे धाःगु ला मखु ने। थ्व ला जिं धयागु। मेगु जिं धयागु। आः थ्व पंक्षी चाहिँ जम्बुकं चाहिँ शरीर तन्दुरुस्त यानातयेमाः, शरीरया बल दयेमाः। अले व धुंकाः सम्पत्तिया बल दयेमाः। जुजुपिंके ला व दइगु चिज खः का, हला। अनं वनाः मन्त्री सेना बल दयेमाः। सेना बल दयेमाः, मन्त्रीया बल नं दयेमाः, उकी सेनाया बल नं दयेमाः का। न्हापा जूसा चतुरंगिनी सेना धकाः धयागु, चतुरंगिनी सेना धकाः धयागु छु छु खः? का, प्यंगू सेना छु छु खः? किसिया सेना का। न्हापाया रामायण महाभारत मस्वये ला? हँ? उकी नं दु नि। मखु ला? किसिया सेना दइगु दकलय् न्हापां वनीमि। व धुंकाः सलया सेना दइगु। व धुंकाः रथया सेना दइगु। व धुंकाः पाबल सेना, मनूया सेना दइगु। थ्व प्यंगू चतुरंगिनी सेना धकाः धइगु। न्हापाया पालय् थ्व चतुरंगिनी सेना दइगु। आःयागु सेना पाः का। आः आर्मी धकाः धइ, गुइ गुइ आर्मीत दु का। पिस्टल जुनिपिं आर्मीत, लट्ठी जुनिपिं आर्मीत, स्नाइपर जुनिपिं आर्मीत, खुकुरी जुनिपिं आर्मीत, अनेक अनेक दु का। आः चाहिँ न्हापायागुलिं चाहिँ चतुरंगिनी सेना धाल, आःयागुलिं चाहिँ छु सेना, छु सेना, मस्यू का जिमिसं चाहिँ। ला, अले अनं वनाः कुलया बल दयेमाः। कुलया बल दयेमाः धकाः धइगु उच्च कुलीनम्ह जुइमाः। जुजु धकाः धइम्ह उच्च कुलीन जुइमाः। छाय् ले? अथे जुयाः क्षत्रिय कुलय् च्वंपिं जुजु जुइ न्हापा। छाय् ले धायेबलय् व क्षत्रिय कुलय् च्वंपिं वयाः जिमित वयाः आखस्यं वइ, क्षत्रिय कुलय् च्वंपिं वयाः जिमित वयाः चाहिँ पालन याः वइ धकाः मेपिन्सं धाये नि। अथे जुयाः जुजु धकाः धइम्ह उच्च कुलय् च्वंम्ह जुइमाः। आः थौंकन्हय् ला व मदये धुंकल। राष्ट्रपति, अनं वनाः प्रधानमन्त्री न्ह्याम्हं जुइ ज्यू। आः नियम पाना वल। हला? अले अनं वनाः अन्तिमगु खः, तर महत्त्वपूर्णगु खः। प्रज्ञा बल दयेमाः, ज्ञानया बल, बुद्धिया बल दयेमाः। प्रज्ञा बल। प्रज्ञा बल मन्त धकाः धाःसा थ्व न्हाचः धइगु प्यंगू बल नं ज्या मवः। पंक्षी धयाच्वं जिं धयागु मखु, जम्बुक पंक्षी। प्रज्ञा ज्ञान मन्त धकाः धाःसा शक्ति ज्ञान, शारीरिक बल दःसां नं ज्या मवः। छाय्? शारीरिक बल गन छिल हे मस्यू। व ज्ञान मन्त धकाः धाःसा थःगु शारीरिक बल गन छिल धकाः सी मखु। ज्ञान मन्त धकाः धाःसा थःगु चतुरंगनी सेनात दु, गन छिल धकाः धयागु सी मखु। स्नाइपरपिन्त मेथाय् वनाः चाहिँ नि, न्ह्यःने वनाः बन्दुक ताके यानाः कय्‌के, छु धायेबा? पिस्तोलं कय्‌के थें न्ह्यःने वनाः कय्‌के धकाः धाःसा मिले जुइ ला? स्नाइपरपिं धकाः धइपिं यक्व सुभाय् ताके यानाः कय्‌के माःपिं का। इमित चाहिँ न्ह्यःने वं हुँ धकाः चाहिँ जुइ ला? जुइ मखु नि। वा, ज्ञान दयेमाः। सेना जक दयाः मजिल, सेनाया बल जक दयाः मजिल, ज्ञान नं दयेमाः, प्रज्ञा दयेमाः। अले अन वनाः सम्पत्तिया बल जक दयाः मगाः। सम्पत्ति जक तयां त्यथाय् मदय्‌क सम्पत्ति जक दयाः छु याये? माःथाय् छ्यले मफुत धकाः धाःसा। उकिया कारणं, उकियात नं प्रज्ञा माः। उकिया कारणं यानाः दकलय् तःधंगु, दकलय् माःगु ज्ञान धकाः धइगु प्रज्ञाया ज्ञान खः। थ्व प्रज्ञाया ज्ञान स्थिर यानातयेत अथवा प्रज्ञाया ज्ञान अझ अझ वृद्धि यायेत छु यायेमाः ले धायेबलय् ज्ञानीपिनिगु सत्संगत जुइमाः। संगत यायेबलय् पण्डितपिं व्यक्तिपिनिगु संगत यायेमाः, बुद्धिवानीपिनिगु संगत यायेमाः, भिंपिनिगु संगत यायेमाः, मभिंपिनिगु संगत याये मज्यू, बाल मूर्खतय् संगत याये मते। थथे हे चाहिँ दशराज धर्म, राज्य पालन यायेमाः। व थें नं तुं राजापिनिगु कर्तव्य नं दु, व कर्तव्य नं पूवंकेमाः। गय् गय् कर्तव्य ले धायेबलय् दकलय् न्हापां ला मांबौपिन्त यायेमाःगु सेवा यायेमाः। अनं वनाः थः श्रीमान श्रीमतीयात, राजा जुजु जूसा श्रीमतीयात यायेमाःगु कर्तव्य यायेमाल, रानी जूसा राजायात यायेमाःगु कर्तव्य यायेमाल। अनं वनाः थः थितिपिन्त, थः मित्र हितैषीपिन्त यायेमाःगु कर्तव्य सेवा टहल यायेमाल। अनं वनाः थः मन्त्रीमण्डलपिन्त, सेनापिन्त यायेमाःगु कर्तव्य पूवंकेमाल। अनं वनाः थःगु चाहिँ नि सिमाना गन तक दु, नगर तक दु ला, गां तक दु ला, गन तक दु, थःगु सिमानाय् दुने च्वंपिं, घेराय् च्वंपिं सकल जनतापिन्त सेवा यायेमाल। जनतापिन्त जक सेवा यानां मजिल। गुबलें गुबलें टाइम टाइमय् इलय् बिलय् धर्मगुरुपिन्त नं सेवा यायेमाः, श्रमण ब्राह्मणपिन्त नं सेवा यायेमाः। अथे जुयाः जुजु धकाः धाइपिं, प्रधानमन्त्री धकाः धाइपिं छगू जक हे धर्म ज्वनाः न्ह्याःवने मज्यू। सकसित नं समान रूपं चाहिँ इमिसं सेवा यायेमाः। चाहे बौद्ध जुइमा, चाहे हिन्दू जुइमा, चाहे मुसलमान जुइमा, चाहे मेगु छु दु, क्रिस्चियन जुइमा, चाहे मेमेगु छु दु, न्ह्यागु धर्मावलम्बीपिन्त नं सकसित नं बराबरीया रूपं चाहिँ जुजु जूपिन्सं सेवा यायेमाः। अनं वनाः आः जिल स्व, गन गन जुल, दरबारयात जुल, थः मन्त्रीपिन्त जुल, थः मांबापिन्त जुल, थः जनतापिन्त जुल, श्रमण ब्राह्मण, धर्मावलम्बीपिन्त जुल। आः लास्टय् वयाः जुजुपिन्सं जुलसा थःगु सिमानाय् घेराय् दुने च्वंपिं सकसित नं, सकल पंक्षीपिन्त नं, जनावरपिन्त नं रक्षा यानातयेमाः, सुरक्षा यायेमाः, इमित सुरक्षा टोली छगू बियातयेमाः। थ्व किसिमं जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीं उपदेश बिल। उपदेश बी धुंकाः का, अय्सा थुइत चाहिँ नि थ्व काय्‌यात चाहिँ नि छु पद बीमाल धकाः न्यंबलय् थ्वं धाःगु अनुसारं सेनापति पद ज्यू धकाः बिल। सेनापति का, अय्‌सा जिमि थ्व लास्टम्ह काय्‌यात सेनापति पद बिल धकाः सेनापति पद बिल। आः कुण्डलिनीत ब्यूगु पद धाये मखु का। कुण्डलिनी म्ह्याय्‌यात ब्यूगु पद चाहिँ नि खजान्ची पद, खजान्ची धकाः धइगु छु स्यू? कोषाध्यक्ष धाःगु। कोषया पद, वं ला यक्व धिबा दुकायेगु गय् याना, धिबा चाहिँ नि गय् याना छ्यलेगु धइगु खँ धाःगु जुल नि। अथे जुयाः कोषाध्यक्ष पद ज्यू धकाः चाहिँ नि म्ह्याय्‌यात कोषाध्यक्ष पद ब्यूगु जुल। अन्तिमय् जम्बुक धकाः धाइम्ह काय्‌यात चाहिँ सेनापतिया पद ब्यूगु जुल। आः पंक्षीपिन्सं ब्यूगु उपदेशयात न्यनाः जुजुं चाहिँ नि धार्मिक रूपं जनतायात स्वयाः यक्व कुशल कर्म, पुण्य कर्म यानाः जुजुया आयु फुनावन, स्वर्गलोकय् वनाः जन्म काःवन, स्वर्गगामी जुल। आः मन्त्रीपिन्सं वयाः कं वल पंक्षीपिन्त। जुजु ला सित, जुजुया सन्तानया रूपय् छलपोलपिं स्वम्ह हे खः, जिमि ला सन्तान मखु। आः नियम अनुसारं, प्रचलित नियम अनुसारं जुजुया दक्व सत्ता सम्पत्ति दक्व वनीगु हे काय्‌पिन्त खः, म्ह्याय्‌पिन्त खः। जुजुं चाहिँ छलपोलपिन्त हे काय् म्ह्याय् मानय् यानातःगु खः। अथे जुयाः जुजु मदये धुंकल, आः छलपोलपिन्सं हे राज्य चले या धकाः धाःबलय् जम्बुक धकाः धाइम्ह थुम्ह पंक्षीं धाल, जिपिं ला पंक्षी, जिपिं ला जनावर खः। जनावर जूपिन्सं, पंक्षी जूपिन्सं मनूतय्‌त पालन यायेगु धकाः धइगु ल्वःगु चिज मखु, मिले मजू। जुजुं जक जिमित काय् म्ह्याय् धकाः चाहिँ धाःगु कारणं यानाः जुजुयागु वचनयात जिमिसं चाहिँ नाइनास्ति याये मफुगु कारणं यानाः जुजु दतले जिपिं च्वनागु खः। आः जिपिं थन च्वने मखुत। छिपिं मनूत खः, छिमिसं हे राज्य पाले चले या। मन्त्रीपिं छिपिं हे खः, छिपिं मनूतय्‌सं हे मनूतय्‌त पालन या। बरु माःसा छिमित जिमिसं चाहिँ माःकथं ग्वाहालि यानाबी धकाः चाहिँ थ्व जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीं नीति नियमत दक्व लुँया पाताय् च्वके लगे यानाः व नीति नियमत दक्व लुँया पाताय् च्वकाः व नीति नियम अनुसार 40,000 वर्ष तक व नीति नियम अनुसार चाहिँ नि राज्य पालन यात। अथे जुयाः आः भगवान बुद्धया पाः वल हानं नि, स्वम्ह पंक्षीया पाः सिधल। अथे जुयाः भगवान बुद्धं कनाबिज्यात कोसल जुजुयात, जुजु, स्वयाबिज्याहुँ। उबलय् बुद्ध धकाः धाइम्ह थ्व संसारय् जन्म मकाःबलय् हे स्वम्ह पंक्षीपिन्सं ब्यूगु उपदेशयात पालन यानाः थ्व ब्रह्मदत्त जुजु थः नं यक्व पुण्यकर्म यात, स्वर्गगामी जुल। 40,000 वर्ष तक व नीति नियमया अनुसार राज्य पालन याःगु कारणं यानाः उबलय्‌पिं सकल सत्त्व प्राणीपिं सकलें मनूत स्वर्गगामी जूवन। अथे जुयाः कोसल जुजु, मृत्युयात सुनानं पने फइ मखु। छपिन्सं नं राज्य चले यायेबलय् धार्मिक रूपं राज्य चले यानाबिज्याहुँ, राज्य चले यानाबिज्याहुँ। उबलय्‌म्ह जुजु आःयाम्ह आनन्द भन्ते खः। उबलय्‌म्ह वेस्सन्तर धकाः धाइम्ह पंक्षी, उबलय्‌म्ह वेस्सन्तर धकाः धाइम्ह पंक्षी आःयाम्ह सारिपुत्त भन्ते खः। उबलय्‌म्ह कुण्डलिनी धकाः धाइम्ह पंक्षी आःयाम्ह उप्पलवन्ना खः। उबलय्‌म्ह जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षी सु जुया? भगवान बुद्ध जि स्वयं हे खः। अबलय्‌पिं मन्त्रीमण्डल धकाः धाइपिं भगवान बुद्धयो परिषद खः। भगवान बुद्धयो वरिपरि च्वनीपिं भिक्षुपिं खः धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं अतीत कथायात व वर्तमान कथायात स्वापू तयाः चाहिँ थथे धयाबिज्यात। अय्‌सा स्वयाबिज्याहुँ ला, थ्व बाखंलय् स्वयेबलय् 13 जातकलय् वःपिं व पञ्चीपिं स्वम्ह, जुजु, मन्त्रीमण्डलपिं सकलें गौतम भगवान बुद्धया पालय् नं लिक्क हे च्वंपिं थःथितिपिं हे जुयाच्वन का, पासाभाइपिं हे जुयाच्वन का। अय्‌सा छलपोल छिकपिं नं जि नं अथे जुइ ला कन्हय् म्हस? हला? खय् फु हला? छलपोलपिं नं न्हापाया जुनि गनं गनं चाहिँ थःलाःपिं ला, लिक्कसं स्वापू तयातइपिं खः ला, छु स्यू? हला? उकिया कारणं यानाः हरेक वर्ष थथे धर्मदेशना याः वयाच्वंगु खनाच्वंगु दु। हला? चूलानाच्वंगु दु रे। हला? अथे जुयाः थौंयागु थ्व जुन उपदेश खः, विशेषं ला सत्ता चले याइपिं, देश पालन याइपिन्त हे माःगु खँ खः। तर इमित जक हे माःगु खँ नं मखु। ला, झी सकसित नं पालन याये फुसा, जीवनय् छ्यला यंके फुसा, झी सकसित नं माःगु हे खः। मखु खँ मल्हायेगु, इमित जक माःगु खः ला, झी सकसित माः। ला, तं मपिकायेगु, इमित जक माःगु खः ला, झी सकसित माः, तं मपिकायेगु। अले अन वनाः छु धया, गिजय् मयायेगु। जुजुयात जक माःगु खः ला, झीत नं माः, गिजय् मयायेगु। हला? अले प्राप्त मजूगु धन सम्पत्ति प्राप्त याये झीत मयः ला? झी सकसित नं यः, सकसित नं माः। व धन सम्पत्ति सुरक्षा यायेगु झीत माः। म्वाः ला? सकसित माः। ला, थ्व न्यागू बल झी सकसित दय्काच्वनेमाः। म्वाः ला? शारीरिक बल दय्काच्वनेमाः नि। थौंकन्हय् ला नयेगु खानालि नं अनेक प्रकारया विष मिसे जुया वइ। ला, अयो, अले अनं वनाः मात्रा थी नये मफुत धकाः धाःसा, मात्रा थीकाः नये मफुत धकाः धाःसा, यक्व यक्व आपाः आपाः नल धकाः धाःसा, थौंकन्हय् छु जुइ? सुगर दया वइ, प्रेसर दया वइ, कोलेस्ट्रोल दया वइ। मरुतले मरु मरु दये धुंकाः एक्सरसाइज यानाः ज्या मवः का। हला? अथे जुयाः दये न्ह्यः हे मात्रा थी नयेगु, टाइम टाइमय् एक्सरसाइज सेक्सरसाइज यायेगु, व्यायाम यायेगु, हला? अले यायेमाः। 35-40 वर्ष तक चाहिँ व मतलब मयाःसां ज्यू का। 30 वर्ष तक हे धायेगु का। 30 वर्ष तक खानाया बारे मतलब मयाःसां ज्यू का। न्ह्याक्व नःसां छुं हे जुइ मखु। तर 30 कते जुयावन, 30 कते जूसां तबि नं व नयेगुलिइ कन्ट्रोल मयात धकाः धाःसा, अले 35 वर्षया उमेरय् तक जुइबलय् लक्षण क्यना हइ का रोगया। 40 वर्ष तक थिनीबलय् व लक्षण नं पार जुयाः चाहिँ न्ह्यागुसां छगू रोग दये धुंकी का। अले 40 वर्ष धुंकाः नं अझै वास्ता मयातले 45-50 वर्षय् जुइ का। मखु ला? हला? अथे जुयाः शारीरिक बल दय्का च्वनेत प्रज्ञा बल नं दयेमाः। खः। छलपोलपिं सकलें जिस्यां थकलपिं हे खः का, जिस्यां, चिचिधिपिं नानीपिं बाहेक का, छलपोलपिं सकलें जिस्यां थकलपिं हे का। सुयां जिस्यां क्वकलपिं मरु। छलपोलपिं आः न्ह्याक्व हे भन्ते मफु, जँ स्याः, तुति स्याः धायेच्वने मते। भतिभति व्यायाम ला यायेमाः नि, शारीरिक बल दयेमाः। का। आः व शारीरिक बल जक दयेगु नं मखु, मेमेगु नं दक्व बल दयेमाः। सम्पत्तिया बल, अनं वनाः यायेमाःगु विशेषं चाहिँ नि आः मखु खँ मल्हाये माल। क्रोधी मजुइ माल। मपिकायेके माल। तं पिहां वयेबलय् छुं हे निर्णय यानादी मते। तं पिहां वयेबलय् निर्णय याःगुलिं निर्णय न्ह्याबलें गलत हे जुइ। अय् जुयाः थ्व थ्व उपदेश चाहिँ नि, आः जिं धयागु थौंया उपदेश ला यक्व हे दु का। हला? स्वम्ह पञ्चीं यक्व हे उपदेश ब्यूगु दु। व ब्यूगु उपदेश, यक्व हे ब्यूगु उपदेश चाहिँ झी जीवनय् छ्यला यंकेबलय्, जीवन बिते याना यंकेबलय्, दक्व उपदेश चाहिँ लुमना ला च्वनी मखु, तर जीवन हनेबलय् चाहिँ गनं गनं भति भति गल्ती जुयावःबलय्, ए, भन्ते नं थ्व उपदेश छगू कनाबिज्याःगु दु। जातकया बाखंया नां ला लुमनी मखु, तर अय्‌सां नं स्वम्ह पञ्चीया जातकया बाखं धायेबलय् चाहिँ नि भन्ते नं थ्व उपदेश बियाबिज्याःगु दु धकाः उबलय् जूसां नं लुमंकाः गल्ती जुइत सनीबलय् गल्ती यानादी मते। कम से कम उकिं चाहिँ छु जुइ ले धायेबलय् सम्मा वायाम जुइ का, सम्यक व्यायाम, यानि एक्सरसाइज याःगु व्यायाम धइगु मखुत नं, सम्यक व्यायाम धकाः धइगु गलत लँपुइ वनेत सनाच्वंबलय् उकियात पनाः भिंगु लँपुइ वनेगु हो। थ्व सम्यक व्यायाम कम से कम अय्‌सां जुइ। छलपोलपिं सकलें का, जिं ला सुं नं थन द्यं चाहिँ मखन का, छ्यं क्वाः नं मखं का। ला न्ह्याइपुक बाखं न्यनादिल, उपदेश न्यनादिल, गथे न्ह्याइपुक बाखं उपदेश न्यनादीगु खः, अथे हे थःगु जीवनय् नं छ्यला यंके धइगु भरोसा कयाः जिगु उपदेश थनंलि क्वचाय्‌काच्वना। सकसितं नं साधुवाद। भवतु सर्वमंगलम्।